श्री स्वामी समर्थाष्टक गणेशाय नमः स्वयम्भो मुखाम्भोरुहा दिव्यकान्ति विराजितजे शुद्धचैतन्यज्योति स्वदा सा सदा सारदावी महाराजश्री स्वामी मूर्ति नमावी निराकार साकार झाले पहाहो सुदेहा कृती ते बरी हो चिदानन्द आनन्द कैवल्य ी महाराजश्री स्वामीमूर्ति नमावि श्रिरीटोपि भाळि टिला गन्धरेखा सुकंठी दिसे मुक्तमाला सुरेखा सुभक्तारूढि नाम सर्वा सदावि महाराजश्री स्वामी मूर्ति नमावि दिशे अङ्गुलि मुद्रिकायुक्तजिति नखाग्रीवसे स्वभक्ता खुना व्यक्त अव्यक्त दावी। महाराज श्री स्वामी मूर्ति नमावी दिसे साजिरे गोजिरे रूप कैसे करी दर्शने शांत शान्तनेत्रा अपैसे अभोगी पने भोगसम्भोगदावि महाराजश्री स्वामी मूर्ति नमावि सुदेहा वरी वृत्तिदेहावरीणा कृति ते करी असे भाग्यरूपान्तरि भक्तिदावि महाराजश्री स्वामि मूर्ति न मावि जगदोद्धारणी कारणी भूतभावे अजानकरा स्वीकरीले स्वभावे असा कारनाशक्तिदावी दावी महाराजश्री स्वामी मूर्ति न सांडुनी साण्डुनी स्वात्मतेला करी भक्तकाजी अनातर्क्यलीला भला ला भला लाभभक्ता सुदैवी महाराजश्री स्वामी मूर्ति नमावि सदा स्वांतरी भ्रांति सम्मोहविते वदा अष्टका नित्यमृत्युञ्जयाते न बाधे लतिः संख्याखो महाराजश्री स्वामी मूर्ति न मावि महाराजश्री स्वामी मूर्ति न मावि महाराजश्री स्वामी मूर्ति न श्री स्वामी समर्थाष्टक सम्पूर्णम्